सरकारी निशानी सितिनी रात्रि त्रिजमा खंडाक्ष पाहाबी बाबरी तमसनो जन तमी अच्छा अच्छा एई परुची रात्र नाम 12 गोटी नाम सुंदर पुरुष पांडव वीरवर हां ए दिनाहीन नौकिरा को आपण काहे की डकै छंती प्रकाश रंग आज्ञा अरे निशार्थ काले किए रही मरो घरे निशार्थ काले किए रही मरो घरे ताको बोलो के भय बताई के भरो तारो केरा भरो तारो बांधी देख देबे आज तारो सुनी की बारा खोसी दाहनी की पिता सुनी की बारा खेसे हर महल के ही लतारी दे सितारा तारा पारा औरेला भेटाए यारी जमा महाप्रभु इंद्र चंद्र वरुण कुमार नरोत्तम जम भास्कर तपन एही परि जते 30 कोटी देवता जार मंदिर पसिबार सक्षम नुहंती देखो हे बाबू जाहार द्वार रे पसिबार क्षमता नाही एपरि निशार्थ समय एही परि भयानक स्थान रे मोर दश नाम धरि के से राखु अछि तुमे जाई यथा शीघ्र बुद्धि करी आस आपण को भयभीत न करी किए से बारंबार डाक दउ अछि कथा दिए कहिबी बंधु वर्ग लोक कहिथि भाग्य यद्यपि विवाह व्रत समय चली थिबो होते आसु आसु अकस्मात जदि को जगह जदि गाड़ी घोड़ा जदि खराब होला कोंडे देर हेले मुझे आसी कोंडे लेट हेले मुझे आसी अच्छा आपण आजिर कार्य पई का निमंत्रण करथिले कि ना नहीं नहीं काकू इनवाइट करथिले कि ना काहाकू डकै नांदी काकू खबर देई नांदी नहीं आपण दश नाम धरि के से बारंबार देवी ना मानव किबा काल रक्षा सुनी आये तटो कला गिला सुनी भवचन है तटो कला गिला सुनी भवचन है तटो कला गिला सुनी नाटिका छाड़ीला प्रायो है नाटिका छाड़ीला लागे कन्नाटुनी एटवेल पोताबे ओले देनी गाल गाउ तुनबु हइला ए कोन मनटा खाऊ ए नाटिका छाड़ीला प्रायो है नाटिका छाड़ीला प्रायो लागे मोहमना है तटो कला गेला सुन तुम भवचन है तटो कला गेला सुन आहे तुम भवचन है तटो कला गेला सुन आहे तुम भवचन है तटो कला गेला सुन अरे मोर कथा सुनी काहे की तोर नाटिका लागुनी कहि परबो मोर तो नाटिका लागुनी बसी थिबा लोक ताटका ही गले बसी थिबा लोक ताटका ही गले काहे की जानी छो काहे की जगत रे जेती है जन पाती गोटिए नमो बाबू बापा गोटिए को ना सतना मिछ बापा गोटिए को ना गोटिए तमे कहिला दर्शन बोली ओहो मोरी दर्शन आइए दर्शन हम थिबा पुओ है दर्शन हम थिबा पुओ सोनी कहना है तटो कला गेला सुन तुम भवचन है तटो कला गिला सुन
ନାହିଁ ଅଛି ମୋର 10 ନାମ। ଆପଣ ଯଦି 10 ନାମ ଅଛି ମୁଁ ଭାବନା କରୁଛି କଣ ଆପଣଙ୍କର 10ଟି ବାପା ଆଉ 10ଟି ମା। ଏ ଆପଣ 10 ନାମ କୋଉଠି ପାଇଛନ୍ତି? ଆଚ୍ଛା କ୍ଲୁପ୍ତ ଭାବରେ କନ୍ଦୁ ମୁଁ ସଂକେତରେ ଗଣିଦେବି। ତାହେଲେ 10 ନାମର କାରଣ କହୁଛି ଶୁଣ। ଭଜନରେ କୃଷ୍ଣ ମୋଜେ କର୍ମରେ ବିଷାଦ ଦେଲା କର୍ମରେ ବିଷାଦ ଗୁଣ करे मोर नाम आराधन पद देता आराधन पद। तीनोटी नाम है दूत आउ रही 7टी नाम शुक्राचार्य घोड़ा दूत होई थिला रथे ये बोल रथे सात बाहिनी बोलिल बलंती ब्रह्मांडे। अच्छा 4 नाम हैला दूत तापरे कुबेरपुर रुजिणी आनी थिली धन कुबेरपुर जिनी आनी थिली धन धनुर्जय नाम मते देला तिलक। बड़ अनिरा पिलाटा ए कोन हैला एमिति गर्भ काहार रहिनी तमर मध्य रहिबो नाही। तू तो मो गर्भ करिनी किबा करबी नाही कहउछंती का घर चोरेबा कथा केबे के कहिबे नाही आज्ञा। कोन हैला ए कहउछंती कुबेरपुर रु पसी आनिथिली धन ए गल्प जगु तुमको दिने श्रीकृष्ण गीतार ज्ञान जगरे कहिथिले। अच्छा कोन ज्ञान जोगरे कहिले कहिथिले आय अर्जुन माने रखी थीमु अर्जुन माने रखी थीमु मोमले कृष्ण को पाएमु हरे बोइले हरे दुख हरि आनंद मोहा सुख। अच्छा अकर में वासुदेव प्रीते कर्म करिले क्षय जानते। अच्छा गुरु ब्राह्मणे कर दान देखिले न देव भोजन कोन हैला चले तो दैया धर्म नारी न देले पात कला जय। बोलो सच्चिदानंद नंदाय भगवान की जय। देले दान कले अर्जुन मन रखे थिबो मु मले कृष्ण को पाइबो अर्थात मु मरी जीवी भगवान कृष्ण को पाइबी। अच्छा तमे मु बोइले कोन जानिनो ना काहे की जानिनो कौन पे तमे मु बोइले कोन कोन भापडा जानिनो। अच्छा कोन कहिलो सब उलटा हे गेला कोन ए जुग सब उलटा माने जुग लोटा। हां अच्छा कहि परिबो तमे परा गीता रे देखा छी अर्जुन मन रखे थिबो मु मले कृष्ण को पाइबो। अच्छा उलटा केमिति हिची किमिति सब उलटा रे उपा कौन उल्टा सुनिबो काय कहत पदुडी अरे चाउल और भात सबुठी हुए तो अरे चाउल और भात सबुठी हुए तो कोन भातरु चाउल के उठी हुए सब नीलो जगन्नाथ धाम सिए
আহা সজনী গো জগন্নাথ ধাম সে চাউলের ভাত ସବୁଠି ରନ୍ଧା ତ ଚାଉଳର ଭାତ ସବୁଠି ରନ୍ଧା ତ ଭାତରୁ ଚାଉଳ କେଉଁଠି ହୁଏ ସଜନୀଲୁ ଜଗନ୍ନାଥ ଧାମ ସିଏ ଆ ସଜନୀଲୁ ଜଗନ୍ନାଥ ଧାମ ସିଏ সজনীলো জগন্নাথ ধাম সিয়ে আহা সজনীলো জগন্নাথ ধাম সিয়ে সজনীল জগন্নাথ ধাম সিয়ে সজনীল জগন্নাথ ধাম ଏ କଳିଯୁଗ ପାଇଁ ଠାକୁରଙ୍କର ସବୁ ବିଷୟ ଓଲଟା ଓଲଟା ଚାଉଳ ପଡ଼ିଲେ ଭାତ ହେଉଛି ହଁ ଭାତରୁ କେବଳ ଚାଉଳ ନା କୋଉଠି କୋଠି ଅବଢ଼ା ହେଉଛି କେବଳ ପ୍ରସାଦ ଅବଢ଼ା ମହାପ୍ରସାଦ ଯଦି ବଞ୍ଚିଗଲା ତାହେଲେ ତାକୁ ଶୁଖେଇ ଦେଲେ ହେଲା ନିର୍ମାଲ୍ୟ ଭାତରୁ ଚାଉଳ ମାରିବା ଲୋକକୁ ଦଣ୍ଡ ନଥାଏ କଲେକ୍ଟର ଆସନ୍ତୁ ଏସପି ଆସନ୍ତୁ କିମ୍ବା ମନ୍ତ୍ରୀ ଆସନ୍ତୁ ହାତ ପକେଇବାକୁ କାହାର ବଳ ନାହିଁ ବଡିଗାର୍ଡ ଥିବେ ଏଠି ମନ୍ଦିରକୁ ଗଲେ ମହା ମହା ଜନମାନେ ମଧ୍ୟ ଆସିବେ ମନ୍ତ୍ରୀ ମାନେ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଭିତରେ ବାଡ ଖାଇବେ ମାଡ ଖାଇଲା ପରେ ତାଙ୍କୁ ଚେକ୍ ଲେଖିକି ଦେବେ ମାରିବା ଲୋକକୁ ଦଣ୍ଡ ନଥାଏ ମାଡ ଖାଇ ଭକ୍ତ ପାଉନା ଦିଏ ଆଉ କଣ କରିଥାନ୍ତି କଣ ଅଧା ଗଡା ଦିଅ ନାହିଁ ଗୋଡ଼ ହାତ ଅଧା ଗଡା ଦିଅ ନାହିଁ ଗୋଡ଼ ହାତ ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ ତାକୁ ବୋଲନ୍ତି ଜଗତ ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ ତାକୁ ବୋଲନ୍ତି ଜଗତ ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ ତାକୁ ଜଲନ୍ତି ଜଗତ ବଡ଼ ଭାଇ ବଡ଼ ଠାକୁର ଥାଉ ସେ ବଡ଼ ଭାଇ ବଡ଼ ଠାକୁର ଥାଉ ସେ ସାନ ଭାଇ ବଡ଼ ଦିଅ ବୋଲାଇ সজনীল জগন্নাথ ଧାମ ସେ ଆ সজনীল জগন্নাথ ধাମ ସେ সজনীল জগন্নাথ ধাম সিয়ে সজনীল জগন্নাথ ধাম ଆଉ କଣ ହେଇଛି ମହଣ ମହଣ ସୁନା ରୂପ ଥାଇ ମହଣ ମହଣ ସୁନା ରୂପ ଥାଇ ତର ପୋଡ଼ା ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ରୋଷାଇ ତର ପୋଡ଼ା ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ରୋଷାଇ ମହଣ ମହଣ ସୁନା ରୂପ ଥାଇ ତର ପୋଡ଼ା ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ରୋଷାଇ କାନ ନାହିଁ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଣେ ସେ କାନ ନାହିଁ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଣେ ସେ ପଲକ ନଥାଇ ପହଡ଼ ଯାଇ সজনীল জগন্নাথ ধাম সিয়ে সজনীল জগন্নাথ ধাম সে
ଅଶୁଦ୍ଧ ହୋଇଲେ ପଣ୍ଡା ରନ୍ଧା ଭାତ ଅଶୁଦ୍ଧ ହୋଇଲେ ପଣ୍ଡା ରନ୍ଧା ଭାତ ପୋତା ହୁଏ ସିନା ନ ପାଏ ଭଗତ ପୋତା ହୁଏ ସିନା ନ ପାଏ ଭଗତ ଅଶୁଦ୍ଧ ହୋଇଲେ ପଣ୍ଡା ରନ୍ଧା ଭାତ ପୋତା ହୁଏ ସିନା ନ ପାଏ ଭଗତ ଅଛବ ହାତରୁ ନଡ଼ିଆ ନେଲ ସେ ଅଛବ ହାତରୁ ନଡ଼ିଆ ନେଲ ସେ ଅଛୁଆ ଭଗତ ବାନ୍ଧୁଛି ଦେ ତ সজনিল জগন্নাথ ধাম সে সজনিল জগন্নাথ ধাম সেই সজনিল জগন্নাথ ধাম সে সজনিল জগন্নাথ ধাম সে আজ্ঞা আচ্ছা এইথিপাই এ কলিযুগরে ভগবান সবু ওলটা করিছে ওলটা କରିଛନ୍ତି ମୁଁ বলন্তে অহংকার আচ্ছা আচ্ছা ତୁ ତ ମୁଁ বলন্তে অহংকার ହଁ ମୁଁ କରୁଛି ମୁଁ ଦଉଛି ମୋ ପୁଅ ମୋ ଝିଅ ମୋ ନାତି ମୋ ନାତୁଣୀ ଏ ଯୋଉ ମୋର ମୋର କହିବା ହଁ ଏ ମୁଁ ବୋଲିବା ଶବ୍ଦ ଯଦି ଜଗତରୁ କଟିନି ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ସେ ଭଗବାନଙ୍କୁ କେବେ ହେଲେ ପାଇପାରିବ ଦର୍ଶନ କରିପାରିବ ନାହିଁ ତୁ ତ ଜାଣିପାରିଲ ହଁ ହଁ ତାହେଲେ ଷଷ୍ଠ ନାମର କାରଣ କହୁଛୁ ଶୁଣ ତମେ ଗର୍ବ କରୁନ ଆରେ ମୁଁ ଗର୍ବ ତମେ କରିବା କରିବା କର୍ମ ମାନେ କହୁଅଛି ଓ ଯାହା କରିଛ ତମେ ତାହା କହୁଛ ହଁ ଠିକ ଅଛି ଆଉ ରହିଛି 4 ଜଣ ମୁଁ କୁହନ୍ତୁ ଆଚ୍ଛା ତାହେଲେ କହୁଛୁ ଶୁଣ ଆହା। ତୁ ତ ସାଗରରେ ସରବନ୍ଧ ବାନ୍ଧିଥିଲି ତୁ ତ ସାଗରରେ ଶରବନ୍ଧ ବାନ୍ଧିଥିଲି ଦୂତ ପାର୍ଥ ବୋଲି ନାମ ଦେଲେ ଅନ୍ୟ ନାକ ସୁତ ଠିକ ହାତରି ନାମ ହେଲା ତାପରେ ଦୁଇ ହସ୍ତ ସମ ଭାବେ ପାରହିତ ବିନ୍ଧି ଦୁଇ ଅତ୍ୟ ସମ ଭାବେ ପାରହିତ ବିନ୍ଧି ଏଣୁ ସଭ୍ୟ ସାଚି ନାମ ମହର ପ୍ରସିଦ୍ଧି ତେଣୁ ସଭ୍ୟ ସାଚି ନାମ ଅଟାଇ ପ୍ରସିଦ୍ଧି ତୁ ତ ଆଠରି ନାମ ହେଲା ବିଭତ୍ସ କର୍ମକୁ କରି ନାହିଁ କେଉଁଠାରେ ବଚ୍ଛ କର୍ମକୁ କରି ନାହିଁ କେଉଁଠାରେ ବିଭତ୍ସ ବୋଲି ନା ମତେ ବୋଲୁଥାନ୍ତି ନରେ ଠିକ ନଅଟି ନାମ ହେଲା বন্ধ হইয়াছি ଅଛି ମୋର ଶିରରେ କିରତି বন্ধ হইয়াছি মোর শিরে কিরাটে কেন করে মোর নাম হটাই কিরাটে শুন শুন দোতা হে শুন শুন দোতা হে মোহর দর্শন ଏହିପରି ଦଶ ସ୍ଥାନରେ ହଁ 10 ଉପକାର କରି ଠିକ 10 ନାମକୁ ଧାରଣ କରିଅଛି